खाना पानी बना ले बनी का मेकअप मार के बनैनी है कि चल जे आराम से खाना उना ले ओके खेत पर। तो गर्मी से देखता नहीं कि पूरा पसीना से मेकअप हमार खराब हो गई। बताबो हम अपना मरद कहाँ खाना लेके जाइब तो ऐसा ही चल जाइब कि अच्छा से झाड़ के बांध के आ तब जाइब। अगर उनका साथी संगाती होखस जा तो कहिहन जाके हाँ देख तब ना बोलो सुगर सागर बाड़ी ऐसा ही चुड़ैल लेखा चल जाई तो जे देखी उ का कही के मर्द बाते नहीं तहर मेहरानो कैसन बिया हो फुहर फाहर आ तो न कियो ऐसा ही सुगरा मुहरा ले न तो ठीक हो जाए। बताओ हूँ मेकअप वेकअप मार और के खाना बनावत रही कि खाना बना के लेके चल जीब अपना मर्द के खियावे खातिर ओहो खेत पर आ पटान होता मैं झुरा गल बा का खूब खूब सुघरावत नहीं ओकरा से बढ़िया बाकी बढ़िया ले झाड़ लेब आ बांध लेब आ तब लेके जाइब। काहे से उनकर दोस्त होई संगहतिया होई हन देखी हन त कही हन कि देखो इनकर मेहरारू कतना फुहर बाड़ी कि असही चल आइल बड़ी खेते खरिहाने आ जब झाड़ के जाइब त देखिए सन त कहिए सन दोस्त न कि का मर्दे संगतिया मेहरानू त कंटा पौले बाड़। पहले मेकअप मार लेबे त आ तो भी है लेके जाइब खाना। मैं पसीना से मेकअप खराब ना हो जाता एकदम रिमझिम बारिश होई हन आ खाना लेके जाइब न तो बढ़िया रही। अरे की कानवा के बोलिया कि उठावा के ललिया आखी के रे काजरवा एकदम लाल लाल लिपस्टिक लगाई कि लली लली उठवा से लली उठवा से चुएला ललैया हो कि रस चुएला छिनार कहीं का हम उठ लाली लगावत तनी तू टुकुर टुकुर ताकतड़ू नजर न त लगई ह यही से ना पहले काजल लगा ली कि नजर ना लगी। सर खाना लेके जाई हो हमार मरद भूखाइल हुई हन आ कोई न कि अभी तक से हमार मेहरारू खाना लेके ना आई देरी लगाई तो खिसियबे करी हन। खाना तो बाह ले बने आराम से लेके चल जाई गिरा के बंद करब ना अबे ना करब ताला का मारे के बाहर के आई चाहत रहा हमारा बोतल में पानी ले लेबे के लेकिन आखिर पानी होई का जब वो जग बोरिंग चलते बाटे तो वो जे ना पी ले ही बा उखा ले ही बो। ये सोचा आता मड़इयो कि नत जो दिन भर तहरे के अगोरब जब तहरे के अगोर तो मर्दा के कबे अपन अगोरब। चमक चलो का हो दे बउआ ई का करतड़ मोबाइल मारता नहीं। अच्छा ई का के मोबाइल कुल लगावतड़ सब कोई गोर करेला तू करिया करला नजर ना लगी नजर ना लगी। हां ये धरी ना मुरझाए तेरे। अच्छा सुना तोहर में तो मूर्छा लागते बा बियाहवा कल। हां हां का कइले बड़ा सुना केकरा पर मुस्की चौनी काटतड़। अच्छा चमेलिया पर लाइन मारतड़ ए तनी हमरो घरवा देखत रहिया बबुआ तनी जा तनी खाना लेके तारा भैया के हम मजाक कनी ह बुरा मत मनी ह ठीक बा बुरा मत मनी ह भौजाई हनी भैया तनी हरिया बढ़िया से मार दियो। हाय तनी हरिया बढ़िया से मार दो। अच्छा ठीक बा ए ड्राइवर भाई यार तनी बढ़िया से जोत दी ह त आई घास बा तन के करा के बढ़िया से चासो का रे डीएम भइल वाले का रे हम घामा में आई घास में चतनिया तू छाता लगा के अफसर भइल वाले। भैया पटना से पढ़ले बनी एग्रीकल्चर विभाग से तम फरसा चलाइम बताओ तनी तू कोड़ तू बताइबे त हम कोड़ तो खेत रोपा जाई तो कैसे रुपए गाड़ी चलते बिया तू यार कौन कहिए देबो तो हम एकरा में का करब हेल के। अरे साला बाप दादा कुल मोटा के आड़ी नोचत नोचत कहां से कहां चल गई आ तू वाले तो इंजीनियरिंग झारत ले जा पढ़े के बा ओइजा ना पढ़बे चल हमारे संगे हाई स्कूल
घास बिकवाऊ। ना घास हम ना बिको, हम पढ़ले लिखले बानी घास बिके खातिर के। दे ड्राइवर भैया ते बढ़िया सूता हो, देखियो छिटका न पड़े। मुनिम जी छाता बढ़िया से लगाई, घाम लगाता है इतना धूप भइल बाटे। भैया हम जाते हैं तो भौजी के भेज दम खाना वाना लेके आ जी। हाँ हाँ तो ये जा रहा है कि पिया चलो बे हम खाना में आई कोड़ा तनी जो जल्दी खाना वाना ले आवा। ठीक बा, लिया क्या होता नहीं। नवाब साहेब बोल बाना उधर बुझाते नहीं के बड़का छाता लगा के आवता ना खेत पर इंजीनियर भइल बाना। चलो अपन ही कुल सारा करे के पड़ी। आई हो दादा, ई हसीना के घाम में पसीना निकल गई। बड़ा उतरात रही कि मेकअप मार के लिपस्टिक मार के आ जाइब अपना मरद कहाँ। ओहो हथो दुखाए लगता। ई कहाँ बाने के जाने कमरा एरिया में चल गइल बाने। किसड़िया कोमरिया से कि राजा जी खुल जा। भौजी खाना लेके जा चलू का। काजी नेताजी प्रणाम। तब ठीक बानी ना? ठीक बने खाना। वाह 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 क्या बात है। मैं बड़ा चश्मा लगा के बड़ा झाड़ के एकदम चश्मा लगा के चला तड़ा। ए मुंशी जी छाता उठाओ, भौजी गरमाई अखाक मुंशी जी हो ना हटाई बा छाता। एक साइड दिमाग खराब भइल बाटे। सुना बाप घूम घूम के गली हाँ वो 2 रुपया भीख मांगता बेटा बाहुबल हटाइब कि ना हटाइब। हेने हमार भातार के कुदार ले कोड़त आ कुदरवा करत गार फाटल बा आ तू छाता ओढ़ के चलत रह जिसे जना तक इंग्लैंड से आइल बाड़ा। पढ़ले लिखले बानी हम कुदारी चलावे खातिर के। अच्छा पढ़ लिख लोड़ा लिख पत्थर बड़ा कोनो काम के नहीं ख बताओ। इहु दादा छाता उठाई मुंशी जी। ए हटाव ना तो उड़िया दे तोहरो के। अका हो तू केतनो बाड़ो तो छोट देवर बाड़ा छोट भाई बाड़ो मदद करे के चाही। 4 दिन खातिर भाई एगो देखो मंगरुआ के चेथरुआ के आवे लसन भाई तो अपना भाई के पीछे पीछे लागो रहे लसन। एते पहले आवत नहीं भैया कोड़त रह ना गाड़ी उड़ी चलत रहल तो कुल जोतवा उतवा के तई नहीं कामे तो करत रहनी ना हाथ मैल ना गोड़ मैल खेत पर कैसे चल गुल हो। डिजिटल किसान है हमार हाथ गोड़ मैल होई। अच्छा सब डिजिटले चलत आटे। हां ठीक तो तमे हरारुआ लेके डिजिटले चलई हो। डिजिटले आई लेकिन अभी समय बाद 2025 में ना 30 में आई। हे भगवान अरे का तारा आगे होयन शरम आ फूट गल बन तारा बाप माई के करम। पढ़ा लिखा के तारा के नौकरी या चकरी का लगा लो तू तो सब भुला गलो। देसी मुर्गी विदेशी बोल हटैबा कि ना तू छाता हो ना तो खोल देब।